सोचलिए, हमे सोचलिए, हम बड़ी दिनों से कोई कविता नहीं लिखले छी। हमे सोचलिए, हमे बड़ी दिनों से कोई कविता नहीं लिखले छी। रोजे रोज तो हमरो भाव उठै छै आरू गिरै छै। पलक पलक के अनुभूति तऽ हमरो हेनाइ उमड़ते रहै छै। अपनो पिघललो मनो से हमे रोज रोज दरकते रहै छी। जीवन के उलझलो पन्ना हर समय खोलते रहै छी। कविता ही छी जे हमे सनी जीवन जीते रहै छी। कविता ही तऽ छिकै कि हमे सनी रोज जीवन जीते रहै छी। कविता ही तऽ छिकै कि हमे सनी हर पल संवेदित होते रहै छी। कविता ही तऽ छिकै कि सब कुछ भूली भी कुछ नहीं भूला पारै छी। कविता तऽ बस कागज के कुछ पन्ना होइ छै। कविता तऽ कागज के कुछ पन्ना होइ छै, लेकिन पन्ना में हौ कसक कहाँ होइ छै। कविता तऽ कुछ कागज के पन्ना होइ छै, पर पन्ना में हौ कसक कहाँ होइ छै। कविता तऽ बस स्याही के कुछ छींटा होइ छै, पर वही में तऽ हौ ललक नहीं होइ छै। पर जब जीवन के ललक कसक बनी जाए, जब जीवन के ललक कसक बनी जाए, तब हौ कविता होइ छै। जब कड़ुआ आस्वादन से तन मन पिघली जाए, तब हौ कविता होइ छै। प्यार के कोमल भाव से बड़ो, प्यार के कोमल भाव से बड़ो कोई आकर्षण नहीं होइ छै। वीर शौर्य पर के किस्सा से बेसी, वीर शौर्य के किस्सा से बेसी कोई उद्बोधन नहीं होइ छै। पर यही भाव के पीछू से जब बम ब्लास्ट करी देवल जाइ छै, प्रिय के आलिंगन में लिपटलो प्रेमी चिथड़ा, प्रिय के आलिंगन में लिपटलो प्रेमी चिथड़ा मिल जाइ छै। एक शिशु, एक शिशु कोख से आइते ही my के गोद में पाबै छै। एक शिशु कोख से आइते ही my के गोद में पाबै छै। समाज के डर से डरी बच्चा कचरा में फेंकी देवल जाइ छै। 3 साल के बच्चा जब स्कूल में जावा पारे छै, 3 साल के बच्चा जब स्कूल में जावा पारे छै, कुछ कागज के टुकड़ी के बदला दूसरा के बेची देवल जाइ छै। 3 साल के बच्चा जब स्कूल में जाए पारे छै, कुछ कागज के टुकड़ी के बदला दूसरा के बेची देवल जाइ छै। कांच के गोली से भी प्यारो हिनको जे आँख छलकै छै, अपनो वेदना के किस्सा के खुदे मन उपनेस दै छै। कॉलेज वास्ते निकललो बहिन, कॉलेज वास्ते निकललो बहिन बेटी, कहीं दुष्टों के भेंट चल जाए छै। कॉलेज वास्ते निकललो बहिन बेटी, कहीं दुष्टों के भेंट चली जाइ छै। पेंशन पावे न बूढ़ी माय, पेंशन पावे न बूढ़ी माय, भूखले पेट दौड़ो आवे छै। पेंशन पावे न बूढ़ी माय, भूखले पेट दौड़लो आवे छै, पर लंच के समय हो गेले, कहीं के दुधकारी दौड़ल जाइ छै। सिनेमा गाना में, सिनेमा गाना कॉमेडी में हम रोजे रोज कविता करते रही छी। सिनेमा गाना कॉमेडी में हम रोजे रोज कविता करते रही छी, पर जीवन के वात्सल्य वीर श्रृंगार करुण रस का बस हिनाय विस्मित करती रही छी। आदमियत छोड़ी आदमी का सभ्य बस कागज पर रचता रही छी। आदमियत छोड़ी आदमी का सभ्य बस कागज पर रचते रही छी। है कौन रस ग्रुप के कविता छिकै, इहो ध्यान नहीं करा पाई छी। आदमियत छोड़ी आदमी का सभ्य कागज पर रचते रही छी, पर है कौन रस ग्रुप के कविता छिकै, इहो याद नहीं करा पाई छी। इंसानों का हैवानों के रंगों में जब रोजे रोज सजते सजते देखे छी, इंसानों का जब हैवानों के रंगों में रोज रोज सजते देखे छी। तब मोन बहलावे के हम केनो कविता लिखले छी।